जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मुंजुर नन्दन। तो नाम इन्ना सेट नंबर 9 एरोत। तो लगे ओरे नन्दन। हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रक्रियात्मक अध्ययन नेखय टूड़का हिकी। ऑप्शन रई डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर मती उराँव, डॉक्टर दिवाकर मिंज, डॉक्टर कर्मा उराँव। तो 9वाँ नंबर गही इसन पहला गही उतारा एन्दरा मनो कालो। तो पहला गही मनो कालो इसन क, डॉक्टर हरि उराँव। दूसरा नंबर, कुँड़ुख़ ग्रंथ पुथी टूड़ुस गही नामे। ऑप्शन रई फा अगुस्टिन केरकेट्टा, फा पियुस लकड़स, फा अल्बिनुस मिंज और फा एस.पी. बाखला। तो दूसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो ग, फा अल्बिनुस मिंज। तीसरा नंबर, भारतीय संस्कृति और आदिवासी पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, ख प्रदीप लकड़ा, ग जोन लकड़ा, घ कर्मा उराँव। तो तीसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो तीसरा मनो कालो क, बिहारी लकड़ा। चौथा नंबर, इन्नेलता पुथी ने टूड़की रई। ऑप्शन बिहारी लकड़ा, नारायण उराँव, इग्नेस कुजूर, जीतू उराँव। तो चौथा गही भी उतारा एन्दरा मनो कालो ग, इग्नेस कुजूर। पाँचवा नंबर एरदत, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्दरा हिकी, उपन्यास हिकी, नाटक हिकी, ख़ीरी हिकी या कत्थटूड़ हिकी। तो पाँचवा नंबर गही उतारा मनो कालो क, ईद हिकी उपन्यास। छठा नंबर, कुँड़ुख़ कत्थायन पुथी एका चान नू बीड़रा। ऑप्शन रई 2005, 2006, 2007, 2004। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो क, 2005। सातवाँ नंबर, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई मून्द, एंड़, ओन्द, नाख। तो सातवाँ नंबर गही उतारा मनो कालो इसन क, मून्द। मून्द मने तीन मनी। आठवाँ नंबर, कुँड़ुख़ नू हरा तोड़न एवंदा खंधा नू खट्टका रई। तो इदी ही ऑप्शन रई ओन्द, नाख, मून्द, पंचे। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो ग, मून्द। नौवाँ नंबर, सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई एंड़, मून्द, नाख, पंचे। तो नौवाँ नंबर गही उतारा मनो कालो क, एंड़। 10वाँ नंबर एरदत, 10वाँ नंबर, मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई एंड़, नाख, सोय, नय। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो इसन क नंबर, एंड़। 11 नंबर, एंड़ मने दू मनी। 11 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू बकपुन गही एंव गोटंग कया मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, पंचे, अख। तो 11 नंबर गही उतारा मनो कालो इसन ख, एंड़। 12 नंबर, कुँड़ुख़ नू गनिया गही डाड़ा मनी। ऑप्शन रई ओन्द, मून्द, एंड़, पंचे। तो 12 नंबर गही उतारा इसन मनो कालो ग, एंड़। 13 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई ओन्द, मून्द, नाख, पंचे। तो 13 नंबर गही उतारा इसन मनो कालो ख, मून्द। 14 नंबर, कुँड़ुख़ नू करिचका बक गही गोटंग मनी। ऑप्शन रई पंचे, सोय, साय, मून्द। तो 14 नंबर गही उतारा इसन मनो कालो घ, मून्द। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। ऑप्शन रई पंचे, मून्द, नाख, अख। तो 15 नंबर गही उतारा कमेंट नू चिके, निम्है कमेंट गही असरा एरोन। 16 नंबर, उइजी पिंजका गही डाड़ा एव गोटंग मनी। ऑप्शन रई दोय, दोय मून्द, अख, नय। तो 16 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके। 17 नंबर, गुनखी एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई नय, पंचे, सोय, सय। तो 17 नंबर गही उतारा मनो कालो इसन क, नाक बरन गही मनी। 18 नंबर, नन्ना एवंदा किसिम गही मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाक। तो नन्ना एवंदा किसिम गही मनी, 18 नंबर गही उतारा। तो 18 गही मनो कालो ख, एंड़ किसिम गही मनी, यानी दो प्रकार गही मनी। 19 नंबर, ननका गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाक। तो 19 नंबर गही उतारा मनो कालो इसन घ, नाक। नाम आगे एरदत, 20 नंबर एरदत, नन्तु गही एवंदा छाव मनी। ऑप्शन रई पंचे, सोय, साय, अक। तो 20 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 20 नंबर गही उतारा मनो कालो इसन ग, साय। 21 नंबर, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाक। तो 21 नंबर गही उतारा मनो कालो ग, मून्द। 22 नंबर, राना परिया गही एवंदा छाव मनी। ऑप्शन रई नाक, सोय, अक, दोय। तो 22 नंबर गही इसन उतारा मनो कालो क, नाक। 23 नंबर एरदत, केरका परिया एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई अक, नाय, दोय, नाक। तो 23 नंबर गही इसन उतारा मनो कालो घ, नाक। 24 नंबर, बरना परिया गही एवंदा बरन मनी। ऑप्शन रई नाक, मून्द, अक, पंचे। तो 24 नंबर गही उतारा मनो कालो इसन ख, मून्द। 25 नंबर, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई मंडी ओन्ना, धिराबाना, कचकच नन्ना, लूर बुद्धि मन्ना। तो 25 नंबर गही उतारा कमेंट नू चिके। 26 नंबर, एड़पा खोटरना बई तुर्री गही एन्देर माने मनी। ऑप्शन रई जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना, मेल ती रअना। तो 26 नंबर भी उतारा कमेंट नू चिके। इन्ना सरा एरोन। 27 नंबर, खन एखना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई रोसी मन्ना, कचकचरना, सथारना, मल एरना। तो 27 नंबर गही भी उतारा कमेंट नू चिके, काहे कि ई सब बई तुर्रा नम्है अक्कुन एड़पा तरा, इदी गही नाम हने बार बार इदिन बाते उठिरात रअदत, तो नमा गे मालूम रहना चाहिए। 28 नंबर एरदत, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई अहलाद तिर्की, आर्चर, जॉर्ज मिंज, सामुएल रंका। तो 28 नंबर गही उतारा मनो कालो। इदी गही उतारा एन पहले नन्तचकन चिका रअदन पहें, मतलब और भी सेट मंजकी रई, इदी गही उतारा रई, अगर नीम ईरका दर ले अक्कर केरकर होतन, तो 28 नंबर गही उतारा इसन मनो कालो क। नाम मुन्द एरदत। कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली। ऑप्शन रई व्याकरण, नाटक, उपन्यास, कथडंडी। तो 29 नंबर गही इसन उतारा मनो कालो क, व्याकरण। 30 नंबर, कुँड़ुख़ सहिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो 30 नंबर इसन ऑप्शन रई 1949, 1990, 2013, 2010। तो 30 नंबर गही उतारा मनो कालो इसन क, 1949 नू। 31 नंबर, नाड़ी एका पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोठ पिंजका, नामे पिंजका। इबड़ा गे एक बार एन हिंदी बआ चलदन, मनगुन पिंजका माने भाववाचक संज्ञा, दरब पिंजका माने द्रव्यवाचक संज्ञा, गोठ पिंजका माने समूहवाचक संज्ञा, नामे पिंजका माने व्यक्तिवाचक संज्ञा। तो ई नाड़ी, नाड़ी माने बुखार, बुखार एका पिंजका हिके, अदिन तेंगना रई। तो इदी गही भी उतारा कमेंट नू चिके। 32 नंबर एरदत, कीड़ा एका पिंजका हिके। 32 नंबर नू इसन रई कीड़ा, कीड़ा एका पिंजका हिके। तो इसन भी ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोठ पिंजका, नामे पिंजका। तो इदिन भी कमेंट नू चिअना रई। अब 33 नंबर एरदत, लूर एका पिंजका तली तेंगा। इसन भी ऑप्शन रई गोठ पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका। तो इदी गही भी उतारा कमेंट नू चिअना रई। 34 नंबर, मेच्छा एका पिंजका तली तेंगा। इया ऑप्शन चार गो रई, इदी गही भी उतारा कमेंट नू चिअना रई। और आखिरी और लास्ट इसन सवाल रई, एम्बा एका पिंजका तली तेंगा। तो गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका और नामे पिंजका। तो इदी गही भी उतारा कमेंट नू चिअना रई। ई टॉपिकन एन जे पिंजका गही टॉपिक रई, अदिन एक बार एन इया यूट्यूब चैनल नू बचता की सज्जकन करदन, इद हिंदी और कुँड़ुख़ नू दोनों नू रई। तो इसीलिए इबड़ा गही उतारा एन मा तेंगालदन, इद इबड़ा गही उतारा कमेंट नू चिके, कै गो सही मनी, कै गलत मनी, अदिन भी तेंगके, ताकि एंगा पता चलरओ कि हाँ, एंग्है इया यूट्यूब नू सज्जका वीडियो एंग्है संगी बगर होरमर एरनर। तो होरमारिन दव उल्ला।